ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीनो, मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में चित दीनो। क्रोध बढ़े नर मूढ़ की संगति, क्रोध बढ़े नर मूढ़ की संगत, काम बढ़े तिरिया संग कीनो। बुद्धि विवेक विचार बढ़े, कवि दीन सो सज्जन सत्संग कीनो। ओ बार बार म्हारी आई है विनती, बार बार म्हारी आई है विनती, हे कृपा मो पे कीजो सांवरा। साधु संगत मोए दीजो रे। साधु संगत ब्रह्मादिक चावे, सनकादिक मुनि ज्ञानी। ए ओ साधु संगत ब्रह्मादिक चावे भाई, सनकादिक मुनि ज्ञानी। तो सुख साधुओं संगत में कहिए। ओ तो सुख साधु संगत में करिए, वो सुख नहीं राजधानी सांवरा, वो सुख नहीं राजधानी सांवरा रे। साधु संगत मोए दीजो। बार बार म्हारी आई है विनती रे। ए बार बार म्हारी आई है विनती, कृपा मो पे कीजो सांवरा, हे कृपा मो पे कीजो रे राम जी, साधु संगत मोए दीजो। कर कृपा उपदेश बतावे, डूबत भुजा रे पसारे। उपदेश बतावे, भूपत भुजा रे उचारे। साधु संत की आई गे बड़ाई। ओ साधु संगत की आई गे बड़ाई। करोड़ जतन करे तारे सांवरा, करोड़ जतन करे तारे राम जी। ओ साधु संगत मोहे लीजो। बार बार म्हारी आई गे विनती, बार बार म्हारी आई गे विनती। एक ही मो पर कीजो जी सांवरा। साधु संगत मोहे दीजो, दीजो, दीजो। निस दिन आनंद रेवे हिरदा में हो, हरि आनंद में झूले। निस दिन आनंद रेवे हिरदा में, हरि आनंद में झूले। म्हारी सतसंग देवो कृपा करी। म्हारी सतसंग देवो कृपा करी। पल भर राम नहीं भूले सांवरा। ये पल भर राम नहीं भूले ओ राम जी, ए सांवरा। साधु संगत मोहे दीजो जी, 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 जी। बार बार म्हारी आई है विनती, बार बार म्हारी आई है विनती, कृपा मो पे कीजो सांवरा। साधु संगत मोहे दीजो, दीजो, जी, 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 जी। अरे काम नहीं क्रोध, लोभ नहीं उनके, राम नाम नित गावे। ओ काम ना क्रोध, ओ सूरदास की आई है विनती, साधु संगति मोहे पावे सांवरा। ये साधु संगति मोहे पावे ओ राम जी। साधु संगत मोहे दीजो। साधु संगत मोहे दीजो जी। बोलो सतसंग गंगा की, सतलोकवासी आत्मा की। ए महाराज तो भूल चूक बणे जणी बोले, नहीं जे ते कृपा राखे शांत रेवे। भूल चूक होता ही बस मान्य नहीं रे। देखो। 2 दिन आगे गए नहीं, पीएसआर को। हाँ। परमात्मा रे नाम में जका लीन रेवे ना, बे ई विया करे। चंदा दिखे नहीं चालता, बदती दिखे नहीं बेल, साधु दिखे नहीं सुमरता, ये कुदरत का खेल है। सूरदास जी महाराज परमात्मा विनती करे, अर्ज करे कि हे परमात्मा राम जी, आप ऐसी कृपा करो कि बार बार सत्संग की प्राप्ति हो, क्योंकि सत्संग है जकी संसार में महापुरुष के दुर्लभ मिले। बाबा तुलसीदास जी महाराज भी केवे, संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय, सुत दारा और लक्ष्मी पापी केती होय। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। परमात्मा को भजन संसार में कठिन है। तो सूरदास जी महाराज ई विनती करे कि हे राम जी, आप ऐसी कृपा करो कि घड़ी दो घड़ी, पल दो पल सत्संग मिल जावे, तो सत्संग में जको परमात्मा रो सुमरण करने को मौको मिल जावे। बार बार मारी आ ई है विनती, कृपा मो पे कीजो राम जी, साधु संगत मोय दीजो। फिर कहे, सत्संग इतनी ऊंची चीज है कि ब्रह्मा आदि है जका ई सत्संग की चाहना करे। साधु संगत ब्रह्मादिक चावे, सनकादिक मुनि ज्ञानी। क्यों चावे? तो इमें काई नफो है कि सत्संग में सुख है। जो सुख साधु संगत में कहिए वो सुख नहीं है राजधानी। कोई मोटो पद मिल जावे, कोई मुख्यमंत्री को, प्रधानमंत्री को, राष्ट्रपति को, तो भी के बीरे मायने इतो सुख नहीं है जितो ई परमात्मा रे भजन में, सत्संग में सुख है। कर कृपा उपदेश बतावे, डूबत भुजा पसारे, साधु संगत की आ ई है बड़ाई, करोड़ जतन कर तारे। राम जी साधु संगत मोय दीजो, बार बार मारी आ ई है विनती, थे कृपा मो पर कीजो। निस दिन आनंद रेवे हृदय में। और आपां सांसारिक चीज है, कोई सांसारिक वस्तु में आनंद लेणो चावां, एसी रो आनंद ले लो सर्दी में, गर्मी रे मायने, गर्मी वे जणे, सर्दी वे जणे हीटर रो आनंद ले लो, पाळा पा जणे मोटरसाइकिल रो, गाड़ी रो, कां रो आनंद ले लो, पण वो थोड़ी जेज रे। हार कर कात कोई टॉप मॉडल निकले जण बण जागण लाग जाए, गाड़ी तो ठीक है। यानी पछे बा ले लां तो अगली दिखण लाग जी। और सुख है जको घंटे 2 घंटे रो या कुछ समय को है, लेकिन ये परमात्मा रे नाम में जिको सुख है वो अथाह सुख है, अथाह है वो। इरो कोई नाप तोल नहीं है। निस दिन आनंद रेवे हृदय में, हरि आनंद में झूले, वांरी संगत देवो कृपा कर, बे पल भर राम जी ने नहीं भूले। राम जी साधु संगत मोय दीजियो, बार बार मारी आ ई है विनती, थे कृपा मो पर कीजियो। फिर के काम नहीं, क्रोध नहीं, लोभ नहीं उनके। साधु वही है जो काम, क्रोध, लोभ ने जीत्योड़ा है। काम ना क्रोध लोभ ना उनके, बे राम नाम नित गावे। सूरदास की आ ई है विनती, साधु संगत मोय भावे। कोई चीज भावे भी नहीं है जके ने भूख हुए। अब मैं कई जणा मोरा काढा क्यों जीम गो तो काई बताऊं, हाची भूख हुए। घणी सब्जी घणी हाथरी बनावड़ी, रोटियां घणी हाथरी, पण भूख बिना अच्छी लागे तो। तो जित परमात्मा रे नाम की आपां ने भूख नहीं हुई ना, जित बात बनने वाली नहीं है। इस वास्ते महापुरुष के, काम नहीं क्रोध लोभ नहीं उनके, राम नाम नित गावे। सूरदास की आ ये विनती, साधु संगत मोय भावे। राम जी, साधु संगत मोय दीजो, बार बार म्हारी आ ये विनती, थे कृपा।